हेलो। कोन लड़की के फोटो ल व्हाट्सएप में भेजे हस बे? एकदम हीरोइन कस दिखत हे। अबे उही लड़की तो मोर से अलकरहा प्यार करथे रे। मोर से बात करे बिना एक दिन नहीं रह सके। चल बे, मैं नहीं पतियाऊँ। गांव में तोर से डोकरी असन हा भी बात करना पसंद नहीं करे। अबे तोला विश्वास नहीं है रे? ठीक है, तोला एको बार एक आध दिन मिलाहूँ। अरे मोला अभी भी विश्वास नहीं होवत हे। ओ कहाँ हीरा बरोबर, अउ ते कहाँ मुड़ पीरा बरोबर। दिल मोला दे दे, मैं हवा दिल वाला, दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला। हेलो। हेलो, कल आत हस कि नहीं रे? अरे यार, मैं नहीं आहूँ, ऐसे हो नहीं सके। त कतना टाइम आबे? ते टेंशन मत ले, 1 घंटा पहली पहुँच जाहूँ तोर ले। ले ना, त फिर देरी करबे त फिर जानत हस तहीं मोर गुस्सा ला। अरे जानत हूँ यार, यही वजह से तोला प्यार करत हूँ। ले चल ठीक है, रखत हूँ, है मैं हा। अभी मजा आएगा ना भिड़ू। बताओ मामी, काबर बुलाए रहेस मोला? एक कनिक मोर मइके लेग देते भांचा, रसनी, शादी नेवता आहे। या, मोला कहाँ टाइम रहिथे वो? मैं नौकरी के चक्कर में घूमत हूँ। मैं जान रहे भांचा, नौकरी के चक्कर नोहे, छोकरी के चक्कर है। ते कैसे दुनिया भर के बात ला जान डरथस वो? जानबे कैसे नहीं भांचा, दुनिया सोचे बर बंद करथे ते जगह मैं चालू करथंव। वाह, का सोच हे वो तोर मामी। लड़की चक्कर बहुत बेकार हे भांचा, छोड़ ए मन ला। ते कुछ नहीं जानस मामी, कतका मजा आत तेल मैं जानहूँ। लड़की ल देखबे ते पागल हो जाबे। ओला समय बताही भांचा, मैं पागल हूँ धन ते पागल होबे तेला। अच्छा बात करथस वो, मैं तोर बात ला बिल्कुल यकीन नहीं करव। ते भले यकीन झन कर भांचा, फेर समय सब ला बता देथे। काय समय बताही किथस वो? टूरी कतका पागल हे मोर ऊपर तेल मैं जानहूँ। डेली मोला फोन करथे, डेली। ले बने बात हे भांचा, ले जा। ले ठीक है, मैं निकलत हूँ, इहाँ जाबे तिहाँ। गुंजा, मोर गुंजा, आबे तैं नंदिया के पार। गुंजा, मोर गुंजा, करहूँ मैं तोरे इंतजार। चंदन, मोर चंदन, आहूँ मैं नदिया के पार। चंदन, मोर चंदन, आहूँ मैं नदिया के पार। आबे तैं नदिया के पार, आबे तैं नदिया के पार। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार। कतका बेर के हस तेहा? अरे यार, मोला तो 1 घंटा से ज्यादा होए आए, तभे तो मैं सो गे रहेंव। त पागल, फोन तो कर सकत रहिस। अरे यार, रिचार्जे खतम हो गे मोर, कहाँ से फोन लगाऊं? ओकरे सेती बोलथंव, तोला कुछ काम वाम भी करे कर। अरे यार, मैं काय काम ला करंव, सब काम करके तो देखे हंव। मिस्त्री काम में गे हंव त मसाला नहीं चटकिस। जलेबी बेचत रहे हंव त जलेबी ल गोल हे कि सब छू छू के रेंग दे। पागल, जलेबी तो गोल रहिबे करथे। चल छोड़ ये सब बात ला, ओती जाके बैठ। अरे माँ कसम गोरी बात ही बनबे मोर दुल्हनिया। अच्छा ये बता ते मोला, मोला कतना प्यार करथस, सही सही बता। मैं तोला पहिली ल बताहूँ पगली, मैं तोर लिए कुछ भी कर सकथंव। मोला तो यकीन नहीं होत अभी भी तोर बात में। तोला यकीन नहीं होवत हे त कुछ भी कसम खवा ले, मैं तैयार हूँ। ले चल ठीक हे, वो हनुमान के मंदिर हे नहीं, ओम कसम खाबे। चल ठीक हे। मैं कसम खात हूँ, तोर खुशी के लिए जो ते कहिबे वो मैं जिंदगी भर करिहौं। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। एकर म अतका शक्ति हे कि जे झूठ बोलथे ते रात भर में नहीं बाँचे। चल, मोला काय करना है, मैं सच बोले हूँ, झूठ तो मैं बोलबे नहीं करे। मैं तो डर गई। सच में ते मोर लिए कुछ भी कर सकत हस ना? अरे हाँ यार, के बार ले कहा, मैं कुछ भी कर सकत हूँ, कुछ भी कर सकत हूँ। तोर खुशी के लिए मैं कुछ भी कर सकत हूँ यार। ये फंस गया सीएम। ए, त फिर ठीक है, बने से सगा भेज। अभी जतका सगा ततना तो मिस्त्री आवत हे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। जेन दिन मिस्त्री ह नहीं आए, वो दिन तो कबाड़ी वाला आथे, कोई दिन सब्जी वाला आथे, मन तो चाय बना बना खट खा गे हन। ये फंस गया। अरे यार, तो मैं तोर बर रिश्ता भेजंव? तिही बोलेच का कि मोर खुशी के खातिर कुछ भी कर सकत हूँ, ऐसे करके। मैं सुने हूँ कि तुहर गांव के गरीब लड़की अच्छा रईस घर गे करके। सुने बर ते सही सुने हस, वो नौकर के बेटी अउ 50 एकड़ खेत वाला घर गे हे। हाँ, तो फिर का सोचत हस ते? हाँ, मोरो बर अच्छा से लड़का भेजबे। ठीक है भाई, भेज दूँ। ले ठीक है, तो मैं निकलंव कि अउ गोठियाबे? निकल ना, अउ काय गोठियाबे? हाँ, ठीक है, बाय। अउ काय बाय करत हस ना, आय बाय हो गे तो। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का। अउ काबर बुलाए रहेस वो मामी? लड़की बुलाए रहिस का भांचा, का का होइस? हाँ, बुलाए त रहिस वो, बिकट मजा आए हो। बने पसंद करथे भांचा तोला? बिकट पसंद करथे मामी, मैं तो बताए नहीं सकूँ। कैसे रोए कस करथस त भांचा? अरे, खुशी के मारे वो, खुशी के मारे। ऐसे बात हे, एक आध झन लड़की अउ होही, त मोरो नाती बर लव मैरिज करवा देते भांचा। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। ते ह इही बात बर बुलाए रहेस वो मामी मोला? हाँ भांचा, ओकरे भर चिंता अउ हे मोला। लव मैरिज सबके बस के बात नो हे वो मामी, कई झन के हवा पानी गोल हो जाथे। वो बात ल सब ल समझथंव भांचा, लेकिन तिही केहे तेकर सेती पूछत हंव। मैं जानहूँ, मोर आत्मा जानही, मैं कैसे ढंग के झेलत हंव तेला। ऐसे बात हे तो छोड़ दे भांचा तहूँ ह। ये बड़ी अच्छी बात मैं अभी कहाँ छोड़े सकहूँ वो? नहीं छोड़े सकत त पिक्चर अभी बाकी हे भांचा। आगे ऐसे होही ते सोचे नहीं होबे। अब जो भी होही मामी, देखे जाही। ले निकलत हंव। मैं तो डर गई। का होही, खबर दे बर आबे भांचा। हाँ। सुन ना रे, ते जल्दी आ, तोर लिए बहुत बड़े खुशखबरी हे। ठीक है, मैं जल्दी आवत हूँ। लगथे वो इरादा बदल दिस, वो मोरे से शादी करही, तभे मोर खुशखबरी के बात हे कहा, जल्दी चलना चाहिए। रुको जरा। आजा राजा आजा, मोर दिल में समा जा, ले ले चुम्मा हे मोर गोरे गोरे गाल के, ले ले चुम्मा मोर गोरे गोरे गाल के। का ते मोहनी खवाए मन तोरे डाहर जाए, का ते मोहनी खवाए मन तोरे डाहर जाए, नहीं छोड़ंव तोला हर हाल में। आजा जानू आजा, मोर दिल में तै समा जा, ले ले चुम्मा मोर फूले फूले गाल के, ले ले चुम्मा हे मोर गोरी गोरी गाल के। लेहूँ चुम्मा तोर गोरी गोरी गाल में, लेहूँ चुम्मा तोर गोरी गोरी गाल में। ले ले चुम्मा मोर गोरी गोरी गाल के। लेहूँ चुम्मा तोर गोरी गोरी गाल में। अरे यार, वो पहुंच गिस होही, आज फिर मोला देरी होगे। वाह, क्या सीन है। अरे यार, तोर खाली दिन रात खाली सपना देखई हरे, जब देखबे तब। चल बता, का खुशखबरी के बात हे तेला। कंट्रोल। बहुत अच्छा रिश्ता भेजेस यार तेहा। 20 एकड़ तो ओकर खेत हे अउ बहुत बड़े किराना दुकान हे। मैं तोर बर रिश्ता भेज डरेंव, मुही ल पता नहीं हे। बड़ा सोचने वाले बात हे यार। पहली तुंहर गांव गे रहिस हे, पसंद नइ आइस करके बोलिस, तब हमर गांव आइस हे, तब मैं समझ गेंव कि तुही ल भेजे हे करके। हाँ, मैं ही भेजे रहेंव। अब तोर खुशी के लिए ओतका करेच ला पड़ही ना। तोर आवाज कैसे निकलत हे? ते खुश तो हवस ना? अरे, खुशी के मारे तो आवाज बदलबेच करही यार। नहीं, मोला तो लगत हे कि ते खुश नहीं हस, ते रोवत हस। अरे नहीं यार, मैं बहुत खुश हूँ भाई। ले तो फिर ते हंस थोड़ा से। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? चल छोड़ भाई वो सब बात ला। ते जानत हस हमर घर कोई नहीं है तेला, शादी के समय थोड़ा हेल्प करबे खाना वाना परोसे बर, ठीक है? एक बात अउ, बाजा वाला ल अच्छा से लगाबे। तुमन तो पहली बाजा बजात रहे हो का? तुही मन बजा दू बाजा ला। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अरे मैं क्या बताऊं मैं? पैसा नहीं दिही कि झन समझबे, जतका बाजा वाले मन पैसा लेथे ओतका देबोन। ये क्या? इसने तो अपन की धड़कन तेज कर दी भिड़ू। क्या यही प्यार है? फिर ये सपना देखे ल धर। कैसे करथस रे? समझस कि नहीं समझस कहीं बात ना? समझ गया यार, समझ गया। अच्छा, फिर चलबो। मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है पूजा जी। बाजा से तुम 500 रुपये ज्यादा दे दे रहा होगा। अरे नहीं लागे यार, अपने आदमी बर काय लगही। धर डारे कांदा ला, धर डारे कांदा ला, टूरी तोरे चक्कर मा रे। ए कइसे अलकरहा जगह म सुते हे, जियत हे कि मर गे हे ते? लात मार के देख। हमला इसने डर लागथे रे, हम जात हन। ते जाबे त जा रे, हमला कोई डर नहीं लागे। तुमन कइसे मोला मारथव वो? मर मुरा गे हे कि हमन देखत रहेन गा, ते अलकरहा सुते हस। तुमन अच्छा हरव वो, इसने लात में मारे जाथे? ती त अलकरहा जगह म सुतेस गा। ओ, तुमन नहीं जानो मैं कतका टेंशन में हंव तेन ला। मैं जान सकथंव। अरे, कहना क्या चाहते हो? रुक ना गा, का टेंशन हे, हमन ला बता। तुमन लइका जात मन मोर टेंशन ला काय दूर कर सकहू नोनी हो? तलवार काम नहीं कर सके, ते जगह सूजी काम करथे गा, ते बता त पहिली। जे लड़की मोला प्यार करत रहिस ना, वो मोला अलकरहा धोखा दे दिस। अब मैं कतका टेंशन में हंव, मैं जान सकथंव। अब तुमन काय कर सकहू, बता। बस अतके बात हे का? तोला कतका लड़की चाही, बता। जा हमर डोकरी दाई के ओकर मइके म कतको टूरी पाबे। सही बात बोलत हव। त गा जइसने कहिबे तइसने लड़की हे, हर काम सीखे वाला। बड़े घर के लड़की ल मांगबे त खोरी हे। अउ बने लड़की हे ते किराया के घर म रहिथे। लेन ठीक हे, सब चलही। ठीक हे, हमन फोन करके बात करत हन, तोला बताबो तहन ते चल देबे। ले ठीक हे, जल्दी बताहू। अउ कहाँ आए रहे हो तुमन ह? चलो मोरे साथ घर जाहू त गाड़ी में बैठो। हेलो। कहाँ हस ते हा? जल्दी आके मिल तो मोर से। अरे मैं नहीं आ सकूँ यार, मोर बहुत काम हे। इही तोर प्यार हरे? भूल गेस का जो कसम खाए रहेस तेला? छोड़ ना यार, काय कसम के बात करथस, कोई कसम याद नहीं हे मोला। ये दाई, छाती के रुआ लेसा गे वो। तोरो शक्ति भारी हे प्रभु, नहीं जानत रहेंव मैं, ते सही में जीव ले देबे। अब आए ना लाइन पे। का होगे, कइसे चुप होगेस रे? अरे आवत हंव यार, आवत हंव, भूल गे रहेंव। काय करबे? ले ठीक हे, जल्दी आ। अरे यार, आज ते कतेक बेर के जल्दी आ गे हे? ओला छोड़ ते हा, तोला का धराही पड़े, ते लड़की देखे जवइया हस। अरे यार, अब जब तोर शादी होने वाला हे, तब महू ला जरूरी हे ना। शादी होने वाला हे, होए थोड़े हे। मंगनी हो गे हे, त शादी त होबे करही। तेकर मतलब ते ककरो से शादी कर लेबे, खोरी से कर लेबे? अरे खोरी से नहीं शादी करहूँ, एक झन तो बने हे ना, झकास। झकास हे तेकर मतलब का होगे? किराए के घर में रहिथे तेकर से शादी करबे ते हा? अतना गिरे हालत होगे हे। अरे मजबूरी में काय नहीं करे ल पड़े यार। मजबूरी हे तेकर मतलब ते कुछ भी कर लेबे। मैं तोर बारे में कतका सोचथंव कि तोर बने सही डौकी मिल जाती जैसे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। ले ठीक हे, तहीं बता मैं काय करंव तेला। तोला अभी कुछ नहीं करना हे, मोर शादी के बाद में ते सोचबे। ले ठीक हे भाई, यहू ल सहि लेथंव। ठीक हे, मैं जात हंव, घर में बहुत सारा काम हे अउ शादी में आए बर भूलबे झिन। कारी वो, तोर मया जीव लेवा हो गे ना। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? नाम हवय बियार, मोर नाम हवय बियार, नाम हवय। मोर नाती नतनी मन बने खुश रथे भांचा तोर करा। अब मैं ह दुनिया ल हंसावत हंव मामी, लेकिन मोला कब खुशी मिलही ते मोला समझ नहीं आवत हे। बिना खोजे कहीं नहीं मिलय भांचा, मेहनत करे ल लागथे। कहीं खामी रथे त नहीं मिलय भांचा, धुरिहा धुरिहा में जाके मिलथे लड़की मन। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। मैं जिंदगी के परेशानी के बात करत हंव, वो बात ला समझस न कहीं। परेशानी घलो दू ठन हे भांचा, कति परेशानी के बात करत हस ते। एक ठन ला पंडा परेशानी कथे, एक ठन ला बिरकोनी तीर में हे कथे। ए, मैं निकलत हंव मामी, चार ठन परेशानी ही जगा दिही, तोर कर रहूं तो। कहाँ? जल्दी आ तो, 10-15 मिनट के अंदर में जल्दी आ। अरे यार, मैं तोर शादी में नहीं आ सकंव यार। मैं तोला इतना चाहत हंव कि तोर चेहरा मोर दिल अउ दिमाग में इतना बैठ गे हे कि हटे के नाम नहीं लेवत हे। माँ कसम, गोलैंदा भांटा अउ मुरई अम्मट में ताबड़तोड़ मिठाथे, ओसने मैं तोला अलकरहत प्यार करथंव यार, माँ। अरे पागल, रिश्ता ह कैंसिल हो गे, मैं डिप्रेशन में हंव, जल्दी आ। अइसे बात हे? त 1 मिनट रुक, मैं 1 सेकंड में आवत हंव। झुकेगा नहीं साला। इतनी खुशी। अरे यार, अइसे कइसे हो गे? ज्यादा हंस मत, तिही फंस जाबे। बहुत खुशी होत तोला मोर रिश्ता टूटे से। अरे मैं नहीं हंसत हंव यार, मोला त बल्कि अउ बहुत दुख होवत हे। कइसे रिश्ता टूट गे? देख न रे, शादी के पहिली मिले बर बुलावत रिहिस हवय। त तोला चल देना रिहिस ना, आजकल तो सब चलत हे। 2 दिन ला घर में रहिबे, तोर काम काज ला देखबो, नहीं सीख कहत रिहिस हे। तुहू मन अजीब आदमी साले मन हो। अब कइसे करबे, तभो ले चल देना रिहिस तोला। ओतकेच बात नहीं हे रे, शादी के बाद जइसे कि कुछ कारण से अलग हो जाबो त दहेज ला वापस नहीं करन, अइसे कहे ओमन ह। ओहू साले मन भारी चूतिया हे, शादी होएच नहीं हे, वो अलग के बात करथे। अउ एक ठा बात हे कि बराती मन के स्वागत ला नहीं राजश्री से करबे, अइसे करके बोलत रिहिस ओमन ह। अब तिही बता, हमी मन ह गुटखा खवाबो न, हमरे घर के दुआरी में थूकही, त कोन ह बर्दाश्त करही? नहीं, नहीं, ये बहुत गलत बात हे, अइसे नहीं करना चाहिए। एकर ले एक काम कर, मैं तोला अलकरहा प्यार करथंव, ते मोरे से शादी कर, मैं दहेज भी नहीं लेवंव। मोर बराती मन के स्वागत ला वो सिर्फ ते ह राधा स्वामी से, अरे यार, महूं अंते तंते बोल परेंव, सिर्फ राधा साहब से ये बड़ी अच्छी बात कही आप। करना हे। चुप रे, तोला फिर शादी के सूझे। अभी मैं कतना बड़े डिप्रेशन में हंव, तेला मैं जानहूं। अभी घर में 1 लाख खर्चा होगे। अरे यार, ते खर्चा के बात करथस, अभी शादी नहीं होही तोर, त चर्चा कतका होही तोला पता हे? चर्चा हो त कुछ भी होवय, अभी मैं शादी के बारे में नहीं सोचंव। अभी टेंशन बर काय उपाय करना चाहिए, तेला पहिली बता। अरे, यही टेंशन दूर करे बर तो मोर से प्यार कर कहत हंव पगली। अरे पागल, तोला अतका प्यार करथंव, तभे तोला हर समय याद करथंव सबसे पहिली। अउ अभी शादी के बारे में मत सोच भई तेहा। तोरो अलकरहा प्यार हे वो, कमजोर दिल वाला के तो जी ल घलोक ले दिही। सही पकड़े हैं। ले ठीक हे, त चलबो, अउ काय करबो? एक कनक अउ नहीं रुक सकस रे, जब अतना टेंशन में हंव कि कहत हंव त। ले ठीक हे यार, त मैं थोड़ा से उंडत हंव जगह, जाबे तब बताबे। हाँ ले ठीक हे, मैं थोड़ा मोबाइल में टाइम पास करत। क्या यही प्यार है? उठ ना रे, चल जाबो। उठ ना रे। तो इहे रात रुके के इरादा हे का? अरे, चल जाबो। प्यार करना कोई खेल नहीं है बच्चों का। तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। दिल मोला दे दे, मैं हवं दिल वाला, दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला। हेलो। ठीक है, ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता? अरे, आजकल कॉमेडी ज्यादा पसंद करत गा। पार्ट 2 बहुत जल्दी आही। हाव, धन्यवाद, जय जोहार।